तुषार بموسم خوشان کره کره حفا तुषार بموسم خوشان کره کره میگا بونه مهمان می جان کره کره میگا بونه مهمان می جان کره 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 می جان کره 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 می جان کره کره करे करे अच्छी निभाने वे मैं आसमान करे करे मैगा बोने मेहमान में जान करे करे मैगा बोने मेहमान में जान करे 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 मैं जान करे करे सोचो जंपान करे करे तू वार निखान में सोचो जंपान करे करे मैगा बोने मेहमान में जान करे करे मैगा बोने मेहमान में जान करे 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 मैं जान करे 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 बे ने जिंदगी बन गिरान करे करे मैगा बोने मेहमान में जान करे करे मैगा बोने मेहमान में जान करे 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 मैं जान करे करे हिफा तुषार بموسم خوشان करे करे हिफा तुषार بموسم خوشان करे करे मैगा बोने मेहमान में जान करे करे मैगा बोने मेहमान में जान करे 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 मैं जान करे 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 मैं जान करे करे तुषार بموسم خوشان करे करे हिफा तुषार بموسم خوشان करे करे मैं نورستان ولایت کې ما نو ان شاء الله نورستان ټول کومې کلاګانې چې دي د تاسو په خیر او په دغه ویډیوګانو کې
نو دغه قانون کې د ډېرې ښکلې منظرې کې په یو ولایت کې د افغانستان نیز دی په نورستان کې شته. करे करे अच्छी निभाने वे मैं आसमान करे करे मैया मोने मेहमान में जान करे करे मैया मोने मेहमान में जान करे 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 मैं जान करे करे सोचो जंपान करे करे तू वार निखान में सोचो जंपान करे करे मैगा मोने मेहमान में जान करे करे मैगा मोने मेहमान में जान करे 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 मैं जान करे करे نشته دی هم په معیوب افغان په معیوب افغان باندې دغه ساحې وښیه کړو خو زه لکه ما نه ډېر چست چالاک راښتی دا ورونه نو ټولو ته د الله پاک ټول ته د دغسې امیدجان غوندې همت ورکړي حوصله ورکړي ورزشکار ده زمونږ ډېر مسابقې کړي مخکې نو بدبختانه پښه یې په یو حادثه کې له لاسه ورکوي او اوس هم همت لري پخوا په شان هماغه هېڅ تغیرات پکې نه دي راغلي. خالد افغان چې دی د ټول آل افغانستان ستوری دی. زه ویاړم چې خالد افغان سره د نورستان په غرونو کې چکر وامه. करे करे मैया मोने मेहमान में जान करे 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 मैं जान करे करे हिफा तुषार बमोस्म खुशान करे करे हिफा तुषार बमोस्म खुशान करे करे मैं